बिल्कुल मोर साथ में तहू मन ला गुनगुनाय ल पड़ही। रेडी हो? त कहना हे का? दिल में तू राम नाम की, अजी दिल में तू राम नाम की जरा ज्योत जला के दे। और आएंगे, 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 आएंगे। कते डहान ले आथे, कोनो डहान तो नइ दिखत हे, अहू डहान नइ दिखत हे, न यहू डहान। हमर दीदी भैया मन के आवाजे नइ आत, राम जी कहाँ ले आही गा? अइसने आवाज लगाहू ना, त मैं गारंटी देथंव, घर में पड़ोसी घलोक नइ आही। राम जी ला बलाथो, जरा जोर जोर से होना चाहिए, है ना? धीर लगा के एक झन दू झन चिल्लाबे त काय कथे भगवान हा, चिल्लात रहा नहीं, तुंहर असन कतको, सब्बो झन मंगइया ताय, सब्बो झन बलइया ताय, कति कति ल देखहूं। अब एके संघरा मिल के चिल्लाबे नहीं, त भगवान धक्का लगा रथे, काय होगे ददा अइसे? त सब ला मिल के चिल्लाना हे का? आएंगे, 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 आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। दिल में तू राम नाम की, दिल में तू राम नाम की जरा ज्योति जला के दे। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। जय हो। कहते हैं क्या? किस्मत की ताली खोलना रामा के हाथ है, ओ भगतो रामा के हाथ है, ओ भगतो रामा के हाथ है। एक तेरे कष्ट मेटना पल भर की बात है, ओ भगतो पल भर की बात है, ओ भगतो पल भर की बात है। किस्मत की ताली खोलेगा, किस्मत की ताली खोलेगा, जरा ताली बजा के दे। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। भक्ति भरी रात है, मेरे रामा मेरे साथ है। जागरण का ले लो मजा, हर करने की क्या काम है। होंगे वारे न्यारे, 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 होंगे वारे न्यारे, न्यारे रे। होंगे वारे न्यारे, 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 होंगे वारे न्यारे, न्यारे रे। कदे डहान नारे नारे कहत हे। कइसने वाले नारे कथो दीदी हो तुमन ह? हाँ, वइसने वाला नइ कहत हन भाई। यहाँ पे राम के दरबार लगे हे, आप सब बइठे हो काबर? अपन अपन किस्मत चमकाए बर, भाग्य चमकाए बर, भक्ति ला पाए बर। त ओला कथे का? होंगे वारे न्यारे। ए बताओ, यहाँ पे कृष्ण दीवानी कोन कोन हे? कृष्ण के दीवानी, राम की दीवानी, एक बार हाथ ऊपर कर, अंतिम बार, ओकर बाद में कहन भाई। मेन बात बताओ, ये हमर हाथ ला ना, दूनों ठन हाथ ला वरदान मिले हे दाई हो, अउ एक ठन नहीं, तीन ठन। जानथो का का वरदान मिले हे? एक दिन का होथे, डेरी हाथ हे तउन हड़ताल में बइठ गे दीदी हो। हैं? डेरी हाथ हड़ताल में बइठ गे, जेवनी हाथ हड़बड़ा गे। काबर? डेरी काम ला जेवनी नइ कर सके अउ जेवनी काम ला डेरी नइ कर सके, त नइ हड़बड़ाही का? जेवनी हाथ कथे, "अइसन में काम नइ बने।" फेर कथे, "मान जा ना जी।" कथे, "नइ मानन।" डेरी हाथ कथे, "नइ मानन, काबर मानबो?" अब जेवनी हाथ हे ते भगवान विष्णु करा रिपोर्ट लिखाय ल चल दिस। अइसन अइसन बात हे, डेरी हाथ हड़ताल में बइठ गे हे। भगवान विष्णु कथे, "वास्तविक में गंभीर समस्या हे, न्याय टोरे बर जाय ल लागही।" अब विष्णु भगवान गिस गा, जाके पूछथे डेरी हाथ ला, "काबर हड़ताल कर दे हस जी?" अइसे कथे। "मोला पूछथस, उही नइ पूछस, रिपोर्ट लिखाय ल गे हे तेला, हमला पूछथस?" ओला पूछथे, "काबर रिपोर्ट लिखाय ल गे हे जी, का गलती करिस डेरी हाथ ह?" वो कथे, "उही ल पूछ ना भइया, हड़ताल करे हे तेला पूछ," अइसे कथे। ओला पूछिस तब वो गुस्सा कथे जोरदार, "वाह, बने बने काम बर अपन हो जाथे गा। प्रसाद झोंकही अपन, लड्डू झोंकही अपन, मिठाई झोंकही अपन, अइसे अइसे पइसा गिनही अपन, हम रात दिन एक ठन बुता ल करत रहिबो का? नइ करन जा," कथे। "नइ करन, का करही कर ले।" बने कहिस बिचारा बहू। अब ओकर बिना त काम चलबे नइ करे गा। विष्णु भगवान कथे, "वाजिब बात आय जी, गलती तोर हे, ओ बिचारा ल वहू तोर संग में मिला लेते त काय होतिस, हैं? गुस्सा नइ लागही काकरो बात होय।" फेर कथे, "मान जा ना जी," कथे, "माने बर तो मानबो, पहिली हमर मांग ला पूरा कर," कथे, "हमारी मांगे पूरी करो।" "त तोर काय मांग हे जी?" कथे, "तीन ठन, तीन ठन मांग हे मोर, तेला करबे तभेच मानहूं," कहिस। "का मांग हे?" "सबसे पहिली कोई जगह सत्संग कीर्तन चलत होही, है ना, जइसे ये जगह चलत हे रामायण, सत्संग चलथे, हरि कीर्तन चलथे, कोई भी कथा चलत रही कोनो जगह, तब एक हाथ में अइसे ताली बजाही, नहीं, नइ बाजे," कथे। "ले बजा के देखो, ये दे, आया राम गया राम, कुछ नहीं होने वाला।" "नहीं, बने कहत हस, बने कहत हस जी, मैं समर्थन हंव तोर बात में। ले आज से दोनों ल मिलाही, तहूं ल मिलाही, दुनों हाथ ल मिलाही, तभे ताली बाजही," कहिस। ओ दिन ले परंपरा चलत आत, दुनों हाथ में ताली बजाय। भगवान कथे, "जा दे देंव।" अब दूसरा का मांग हे? जब अपन इष्ट देवी देवता के पूजा करही, संत महापुरुष के पूजा करही, आरती करही, त एक ठन हाथ में अइसे आरती करही ना, त ओकर पूजा के फल ओला मत मिले, किहिस। भगवान कथे, "बनेच कहत हस, नइ मिले, जा मैं तोला वरदान दे देंव। जब भी आरती पूजा करना रही, दुनों हाथ ला जोड़ही," कहिस दीदी हो। ओ दिन ले अइसे दुनों हाथ में आरती करथन नहीं, अउ नहीं दे दे कर ला अमर वइसे कोहनी ला, फेर अमरना जरूरी, दुनों हाथ मिलाना एकदम जरूरी हे। नहीं त अइसे एक ठन हाथ में नइ कर लेते, एक ठन हाथ में अइसे खाथन नहीं, आरती घलो अइसे कर लेते, लेकिन नइ करे, दुनों हाथ ला जोड़थे तभे होथे पूजा पूरा। भगवान कथे, "जा दे देंव।" अब तीसरा, जब बड़े बुजुर्ग से आशीर्वाद लिही, माता पिता ला प्रणाम करही ना, त एक हाथ में अइसे पाँव परही नहीं, त ओकर आशीर्वाद के फल ओला मत मिले, किहिस। एक हाथ में पाँव परही त ओकर आशीर्वाद के फल नइ मिले, जब तक मोला अइसे अपन सन में नइ जोड़ही, किहिस। उही दिन के परंपरा दीदी हो, भगवान वरदान कहिस, "सही कहत हस, जा आज ले तहूं ल अइसे जोड़ही अउ जोड़ के अइसे पाँव परही अपन दाई ददा, तभे ओकर आशीर्वाद के फल मिलही।" उही दिन के दुनों हाथ में जोड़ के पाँव परे के परंपरा चलत, लेकिन आज देखथन ते दिन के दिन नंदात हे। अब कोनो परे दिही नहीं त डारा मारे बरोबर हे। जिने करके पाथे तेने करके पाँव पर देथे, काला बता देबे, जानो मनो हमन संत पुरुष हन तइसे। कोनो मुड़ी के अमरा के मुड़ी के पर देथे, कोनो एदे कर पीड़ी के पर देथे, कोनो जांघा के पाँव परत हे। अइसने पाँव परबे त आशीर्वाद के फल मिलही गा। पाँव परे के मतलब बने दुनों हाथ ला जोड़ के पाँव पर के अइसे माथ में लेगबे तब आशीर्वाद ह मिलथे। उसने परे करो। अब ये सब के कारण का हे जानथो? कहीं ना कहीं दिन के दिन हमर ये भारतीय संस्कृति जउन हे तउनो नंदात जात हे ना। काबर? कारण का हे? तो संस्कार के कमी। कहीं न कहीं बच्चा ला संस्कार के कमी होथे दाई हो। काबर? जतना ते छोटे हे तब तक ओला संस्कार देबे दे ले, अउ बड़े के बाद दुहूं कबे ना त नइ दे सकस। नानचन हे लइका मन तहाने रोवत हे, अब ओकरे कर मोबाइल ल मढ़ा दिस, लइका चुप्पे हो गे। ओकर बाद अब ओकर पापा लाल जात त काय कहत दाई मन, "रहन दे, रहन दे ना, मोबाइल ल सुनत हे त बने लइका सुते हे, उठा देबे तइसे लागथे।" मोबाइल ल धरा दिस, ओकर बाद एक कनिक बड़े बाढ़िस लइका ह, अब ओला त मोबाइल के आदत शुरू से पड़ गे हे। बड़े बाढ़िस तहाने अब खेले कूदे के लइक, जाने सुने के लइक हो गे, 5000 के लिस। अब 5000 के लिस, ओकर बाद ओ लइका अउ बड़े बाढ़ गे, तहन अपन दाई ल कहत हे, "दाई, दाई वो, मम्मी वो, ये 5000 के मोबाइल काम नइ करत हे, नेट नइ पकड़े मोर बर, 10,000 के ले दे ना मम्मी।" अइसे कहत तहाने चुप्पे दे दिस दाई हे तउन पइसा ला, 10,000 के बड़े मोबाइल लानिस। अब लइका हे तउन हा बड़े हो गे, यूट्यूब चलात हे, यूट्यूब में घुस गे, फ्री फायर चलात हे, तहन उही दाई काय कहत हे, "रात दिन मुड़ी डारे हे उच में वो, काला बताओं, न काम के न काज के, दुश्मन अनाज के वो, एकर नाव लेके एकर ददा मोला गारी देथे," अइसे कहत हे। ओतका बेर सुरता ददा के हे, ददा गारी, आधा त ना हमर दाई मन अब्बड़ मया कर करके रावण बना डरथन लइका मन ला घलो, हैं? जादा मया मत करे कर, वो छोटे रथे त, बड़े बाढ़े के बाद नहीं सुधरने वाली। जतना समझाना हे, सुधारना हे, छोटेचपन में, बड़े के बाद नहीं हो सके। आज तो हमर दाई मन अतना बिजी हो गे, गांव गांव में अतेक समूह, बड़े बड़े का बिहान समूह, जतना पइसा हमर भइया मन कर नइ हे, ततना पइसा हमर दीदी मन कर हे। हावे त नहीं हे? हावे ना? भइया मन कहाथे, "चाय बना देते का फलानी का, वाह, मैं मीटिंग में जा रही हूँ, बना कर पी लेना," अइसे कहाथे। हाँ, मीटिंग में जात हूँ, देरी होथे। अइसने मीटिंग होत रहत दाई, बइठे हो त अइसने चमचम ले बइठे हे। अब ये त अइसने लइका रहय, एक झन के लइका रहय, अउ ओकरे दाई ये त सोचे सचिव रहय, लिखे पोते वाला सचिव रहय ओकर दाई ह। अब लिखई पोतई करत हे, अउ ओकर लइका आथे, अउ कथे का, "मम्मी, मम्मी, ए की," अइसे कथे। ओकर दाई कथे, "ए लइका दिन भर इही बूता हे वो।" फेर एक कनिक होइस, ओ डाहन ले आथे, "मम्मी, मम्मी, ए की," अइसे कथे। अंगठी ल टांगिस गा, ओकर दाई फेर ले गे। अउ सब झन कथे, दीदी मन बइठे रहथे, "ए रे, कल लइका के मारे त हमर मीटिंग घलोक नइ बने या, रात दिन इही बूता हे घलोक, आई तहन इहाँ जाहूँ, उहाँ जाहूँ।" अब बिहान दिन होइस तहन ओकर दाई घर गिस गहन गा। काली रखबो मीटिंग, अइसे कि घर चल दिस। अब घर गिस तब ओ लइका ल एकदम सिखावत हे। का सिखावत जानथो? बेटा, काली तोला ना एकी ओकी लागही नहीं त अइसे अइसे मत करबे। त कइसे करहूँ? तोला लागही नहीं त मम्मी, मम्मी, हम गाबो गाना, अइसे कबे तहन मैं जान डरहूँ, अइसे किही। अब ओ लइका ल उसने सिखा दिस दीदी हो। अब लइका हे त फेर अब बिहान दिन मीटिंग चलत हे, अइसने सब झन लिखत हे, अतना अतना पइसा हिसाब किताब लगात हे। अब ओ लइका आथे, ओ का कथे, "मम्मी, मम्मी, हम गाबो गाना," अइसे कथे। अब ओकर दाई जानत रहय गा, धरे ओ पंडाल के पीछू डहर लेग जाय, पीछू डहर। फेर आय, "मम्मी, मम्मी, हम गाबो गाना।" फेर ओकर दाई धरे अउ लेग जाय। त सबो झन दीदी बइठे रहय, ते मन कइसे कथे, "अई बिचारा लइका बने गाना ल गाहूं कथे त गावन नइ देतिस या, ओकर दाई धर के लेग जथे, हमू मन सुनतेन दाई बने गातिस, इही करत हे।" अब ओमन का जाने गा कइसना गाना गवई हे तेला। बिचारा लइका गाना गाहूं कथे तेला पाछू डहर लेग जथे, इही कर गातिस ते हमू मन सुनतेन दाई, अइसे कि गोठियावत रहय। कुछ दिन बाद तीजा पोरा आगे, मइके चल दिस, लइका कथे, "मम्मी, हम नाना के साथ सोएंगे," कथे। ओकर दाई कथे, "बने के बात हे, जा न सूत जाव, हैं? हमन बहिनी बहिनी गोठियाबो बतराबो दुख सुख ला," अइसे कि ओकर दाई बने के बात हे किहिस। अब नाना सन सुतिस गा, अब आधा रात होइस तहने प्रेशर आथे लइका ल, तहने लइका उठ के कथे, "नाना, नाना, हम गाबो गाना," अइसे कथे। ओकर नाना कथे, "यहाँ का आधा रात कन गाना गवई उसरे हो एला? चुपेचाप सुतिस ते।" फेर एक कन होथे तहन फेर कथे, "नाना, नाना, हम गाबो गाना।" अब बढ़त जात रही गा प्रेशर धीरे धीरे। ओकर नाना कथे, "चुप सुत ना, आधा रात कन तोर गाना गाय ल भाहे।" ओला ब्लैंकेट के तरी म चपक चपक के सुतात हे। फेर कथे, अब लइका जादा डर्रा गे गा, अब रोय ल धर लिस, "नाना, नाना, हम गाबो गाना," अइसे कथे। ओकर नाना कथे, "अइसन में नइ बने, अब लइका जादा म रोय ल धर लिही, एला गाना ल गवइच लेथों, तेकर बाद सुतहूं," अइसे किहिस। अब उठिस तहन, "गाबे जी?" अइसे कथे। "हाँ, हम गाबो गाना," अइसे कथे। "त ले त गा ना त," अइसे किहिस। अब लइका फेर जोर से गाय, रोय ल धर लिस गा, "नाना, नाना, हम गाबो गाना," अइसे कथे। अब लाज मारे नहीं गा, कइसे गाना ल गा दिही आगू में। अब ओकर नाना कथे, "बिचारा लइका हे तउन हा लजावत होही गा, जोर से गाय बर, अउ रात के रात हो गे, त धीरे धीरे गाबे जी," अइसे कथे, त "नाना, नाना, हम गाबो गाना।" "त ले भई ले, चुप्पे अकन मोर कान में गा," अइसे किहिस गा। अब वो लइका रहिस ते ओकर कान में गाना गा दिस अपन नाना के, अब का गाना हे तेला का जाने। जइसे ओकर कान में गाना ल गाथे त कथे, "चुप रे, इही तो गाना गवई हे, अइसने गाना गाबे, तोला कोन सिखोइस गाना गाय बर अइसने?" लइका कथे, "हमर मम्मी सिखोइस हे," अइसे कथे। अइसने गाना गाय सिखोही गा लइका ले बता। तब ओकर नाना हे तउन अपन माँ बेटी ल कथे, "बेटी, अइसन संस्कार नइ दे के लइका ला। बचपना में लइका मन ला एक सादा मिट्टी के समान होथे, है ना, ओला हम चाहे जइसे आकार देन, है ना, ओकर से घड़ा बना ले, खपरा बना ले, कुछ भी बना ले, माँ बाप के ऊपर रथे, माँ बाप के ऊपर ही जाथे कि अपन बच्चा ला सही संस्कार दो, सही रास्ता में चलाओ, शुरू से सिखाओ कि आज कई झन लइका अइसे जेला पूछबे ना, राम कोन हे, रावण कोन हे, हनुमान कोन हे, कबे तेला नइ जाने। अउ हीरो मन ला पूछ दे, है ना, अक्षय कुमार कोन हे, सलमान खान कोन हे, आजकल के हीरो मन के नाम ला फटाफट बता दिही। त ये बड़ा कल्लई हे नहीं हमर छत्तीसगढ़ बर अउ हमर भारत देश बर। संस्कार होना चाहिए हर बच्चा में। माँ बाप तभे तो लइका बाढ़ही, तभे अपन माता पिता के पूजा करही गा, जइसे राम करिस नहीं, प्रातः काल उठ के रघुनाथा माता पिता गुरु नाम वही माता। अउ बच्चा मन ला छोटे में संस्कार नहीं देन तो बड़े में बाढ़े के बाद माता पिता के इज्जत लइका कहाँ ले करही? तो मोर दाई हो, आज मंथरा जइसे सुनथे बात ला कि भगवान राम के राज तिलक होने वाला हे, ओकर मन अकुला जथे। अउ अकुलाथे तो करथे का कि कइसे काम बिगाड़ों, भरत मातु पहि गई बिलखानी, का जान मिन सही कह हँसि रानी। उतरु देई न लेई उसासु, नारी चरित करि ढारई आँसू। आज बात ल सुनथे तो मंथरा हे तो तुरंत चल देथे कहाँ? भरत के माता, माता कैकेयी के पास में। अउ अपन त्रिया चरित्र देखाथे मोर दाई हो, उदास चेहरा ल लेके जाथे। जाए के बाद कैकेयी पूछथे, का होगे, काबर उदास हस मंथरा, का होगे? ते मोर सबसे चहेती हस, ते सबसे मोला प्रिय हरस, है ना? आज काबर उदास हस, का लागत हे, तोला का चीज के कमी हे, तोला कोन काय किहिस हे? अउ वो थोथना ल ओरमा दे हे, है ना? काबर ओकरे जोरन में आए गा, जो कुछ बताना हे ओला बनाना हे, जो कुछ करना हे तोला करना हे। तो बना बढ़ा चढ़ा बढ़ा के बताथे, अइसन अइसन बात हे, हे कैकेयी, तोला कुछ सुध नहीं हे। ते कथस भरत, दशरथ मोला प्राण से ज्यादा प्रेम करथे, सबसे ओकर प्रिय रानी मैं हरों, लेकिन तोला कुछ आभास हे, तोला कुछ पता हे? तोला कुछ पता नहीं हे। राजा मात्र तोला दिखावा करथे, तोला प्रेम नहीं करे। पूरा अयोध्या नगरी जान डरे हे का कि राम के तिलक होने वाला हे, युवराज पद देने वाला हे, लेकिन तोला पता नहीं हे। तभो ले खुश होगे, अच्छा बात हे, काबर सबसे ज्यादा प्रेम करे माता कैकेयी हा राम ला, अपन भरत से भी ज्यादा। अच्छा के बात हे, बहुत दिन ले किहिस, ते कइसे गोठियाथस, हैं? तोर जीभ ला सुरहर दूहूं, ईंच दूहूं, टोर दूहूं, काट दूहूं, हैं? मने के बात हे कहिके, लेकिन कथे ना, कुछ देर के लिए सही असत्य सत्य में हावी हो जथे दाई हो। तोला कुछ पता नहीं हे, आज राम हे तउन जब युवराज बनही ना, तो ओकर दाई हे ते का बनही? महारानी, अउ ते बनबे ओकर दासी। राम जब राजा बनही ना, तो तोर बेटा का बनही? ओकर दास बनही। अइसन कहि कहि के अंतिम में कइसनो करके, हर उपाय करके मंथरा हे तउन अपन मन के कुविचार ला अपन मंथरा कैकेयी के ऊपर डाल दिस, अपन मन के थरहा ला कैकेयी के में लगा दिस। आज कैकेयी हे तउन हा 14 वर्ष के वनवास मांगथे भगवान राम ला, अउ अपन बेटा भरत ला राज तिलक मांगिस दाई हो। लेकिन वास्तविक में कहे जाए तो एमे किसी के गलती नहीं हे। आज हम माता कैकेयी के ऊपर अइसे कलंक लगे, हर कोई गारी देथन, कैकेयी अइसे करिस, वइसे करिस, एकर नाव ले 14 वर्ष वनवास होइस। लेकिन वास्तविक में देखो, माता कैकेयी आज राम ला राम से श्री राम बना दिस। हर माता हे तउन हा यही चाहथे कि मोर बेटा कुछ बन जाए, ओकर नाम बन जाए। आज राम अगर अयोध्या में रहतिस तो हम सब का करतेन? बोलो भूतपूर्व राजा रामचंद्र की जय। लेकिन आज माता कैकेयी के कृपा से भगवान राम राम से का बन गे? श्री राम बन गे। ये माता कैकेयी के समर्पण हे, कैकेयी के त्याग हे। आज तक अतना समर्पण करने वाली, अइसे प्रेम करने वाली माता नहीं देखे हों, न तो हे अउ न तो हो सके। ये तो सब विधि के विधान हे, होहै वही जो राम रचि राखा, को कही तर्ज बढ़ावै साखा। तो आवन एक छोटे से भजन के बाद सादर बिदाई।